नेपालय् कोरोना भाइरसया संक्रमिततय्‌या ल्याः 7,62,262म्ह थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया कथं सोमबाः 4401 म्हेसिगु परीक्षण याःबलय् 403म्हेसिके संक्रमण पुष्टि जूगु खः। वंगु 24 घौ दुने 594 म्ह लंकाः अस्पतालं वसेंलि डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः 7,55,088 म्ह थ्यंगु दु। नेपालय् आःतक 5289 म्ह सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दुसा वंगु 24 घौ दुने न्हय्‌म्ह सिसेंलि कोरोना संक्रमणं सीपिनिगु ल्याः 1885 म्ह थ्यंगु मन्त्रालयं धाःगु दु। सर्वोच्च अदालतं मन्त्रिपरिषद विस्तारया कारण पेश यायेत सरकारयात आदेश ब्यूगु दु। प्रतिनिधि सभा विघटन लिपा सरकार काम चलाउ जुइ धुंकूगुलिं मन्त्री व सार्वजनिक नियुक्त याये मदइगु जूसां नं मन्त्रिपरिषद विस्तार यायेगु धासें अधिवक्ता लोकेन्द्र ओली व दिनेश त्रिपाठीं रिट दायर याःगु खः। पुस 12 व 14 गते दायर जूगु रिटयात सर्वोच्चं यक्व दिं तक स्वये मालीगु थलखलय् तयातःगु खः। म्हिगः सोमबार रिटया प्रारम्भिक सुनवाई यासें न्यायाधीश अनिल कुमार सिंहाया एकल इजलासं मन्त्रिपरिषद विस्तारया कारणबारे छवाः दुने लिसःलिसें उपस्थित जुइत आदेश ब्यूगु खः। सर्वोच्चं निगुलिं पक्षयात 28 गते सहलहया निंतिं सःतूगु दु। वंगु पुस 5 गते प्रधानमन्त्रीया सिफारिसय् राष्ट्रपतिं प्रतिनिधि सभा भंग याये धुंकाः सरकारं स्वतः काम चलाउ जूगु कानूनविद् धया वयाच्वंगु दुसा, तर प्रधानमन्त्री धाःसा 10 गते च्याम्ह मन्त्री सहित छम्ह राज्यमन्त्री नियुक्त यानादीगु दु। नेपाल कम्युनिस्ट पार्टीया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्ड भारत वंगु दु। प्रचण्ड म्हिगः सोमबार सुथय् 11:30 इलय् उडानपाखें भारतया मुम्बईपाखे वंगु खः। प्रचण्डया जहान सीता दाहाल व म्ह्याय् रेणु व गंगा दाहालयात नापं ज्वनाः भारत वंगु खः। प्रचण्डया सचिवालयं नियमित वासः यायेगु निंतिं भारत वंगु जानकारी ब्यूगु दु। सीताया देश दुने हे वासः जुया वयाच्वंगु खः। वंगु वालय् जक सीतायात मेडिसिटी अस्पतालय् भर्ना यानाः डिस्चार्ज याःगु खः। थ्व सिबें न्ह्यः विदेशय् नं वासः यायेगु निंतिं यंकूगु खः। प्रचण्ड जहान सीता दाहालयात ज्वनाः भारत वने धुंकाः नेकपाया निगुलिं पुचलं च्यूताः अप्वःगु दु। प्रचण्डप्रति भारत सकारात्मक मजुयाच्वंगु इलय् प्रचण्ड जहानया वासः यायेगु निंतिं मेमेगु देशय् मवंसे भारत वंगुयात धाःसा अर्थपूर्ण जूगु कथं काःगु दु। भारत थ्यने धुंकाः प्रचण्ड राजनैतिक नापलाये ज्या याइगु वा मयाइगु सी मदुनि, तर प्रचण्ड नितान्त थः जहानया वासः यायेगु निंतिं जक केन्द्रित मजुइगु सीदुगु दु। राष्ट्रिय परीक्षा बोर्डं 12 गू तगिंया जाँचया लिच्वः फयांफतले याकनं पित बीगु धाःगु दु। जाँचया लिसः कपी परीक्षण व सम्परीक्षण ज्या क्वचायेगु व इन्ट्री ज्या जुयाच्वंगु परीक्षा नियन्त्रक कृष्ण शर्मां धयादिल। इन्ट्री क्वचाये सातकि रुजुया ज्या जुयां फतले पुस दुने मखुसा माघया न्हापांगु वालय् लिच्वः पिहां वइगु बोर्डं धाःगु दु। वंगु मंसिर 9 गते निसें 16 गते तक जूगु जाँचय् 4,33,180 म्हय्‌सिया ब्वति काःगु खः। कोरोना भाइरसया प्रभावित ब्वमितय्‌गु लागि पुस 16 गते निसें 23 गते तक जाँच कयाच्वंगु दु। हाकनं जाँच बीपिनिगु ल्याः कम दुगु व इमिगु लिच्वः नं छकलं पिहां वइगु बोर्डं धाःगु दु। कोभिड-19 या कारणं ब्वमितय्‌सं कुल 100.40 प्रतिशत अंक भारया जाँच ब्यूगु खः। सम्बन्धित स्कुलया आन्तरिक मूल्यांकन 20 प्रतिशत व 11 तगिंया विषयगत प्राप्तांक 40 प्रतिशत दु। स्रोतं सी मदुगु 1.5 करोड तका नापं येँ थक्वातं निम्हसित ज्वंगु दु। कपिलवस्तु येँ वयाच्वंगु प्रदेश 3 2362259 या कार जाँच याःबलय् स्रोतं सी मदुगु 1 करोड 45 लख व 86 द्वः तका नापं भारतया गोरखपुर छेँ धइम्ह अमित गुप्ता व कार चालक कपिलवस्तुया बाणगंगाया संगमया थारुयात ज्वंगु महानगरीय प्रहरी प्रभाग नागढुंगाया धाःगु खः। इमिसं कारया डिक्की, टायर क्वय् व कारया थीथी भागय् सुचुकाः स्वंगू म्हिचाय् ध्यबा तयातःगु प्रहरीं धाःगु खःसा भारतं भारतीय ध्यबा हयाः नेपाःया सीमा क्षेत्रय् तःकमछि नेपाली ध्यबा हिलाःगु प्रारम्भिक अनुसन्धानं सीदुगु प्रहरीं धाःगु दु। निम्हसित अनुसन्धान व कारवाहीया लागि सम्पत्ति शुद्धिकरण विभागं छ्वःगु नं प्रहरीं धाःगु दु। सुरक्षाया हिसाबं तसकं संवेदनशील क्षेत्र त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलं पेस्तोलय् प्रयोग जुइगु 50गः गोली नापं सोमबाः छम्हय्सित ज्वंगु दु। विमानस्थल सुरक्षा प्रहरी ज्याकुया प्रमुख एसएसपी राजेशनाथ बास्तोलाया कथं झापा मेचीनगर नगरपालिका 2 या बद्रीहाङ राईयात 9 एमएमया पेस्तोलया गोली नापं ज्वंगु खः। श्री एयरलाइन्सया जहाजं भद्रपुर वनेत एयरपोर्ट थ्यंम्ह राईयाके चेक जाँच याःबलय् पेस्तोलय् प्रयोग जुइगु गोली लूगु खः। सामान्य म्हिचाय् तयाः गोली यंकेत्यंगु अवस्थाय् लूगु प्रहरीया धापू दु। थ्वबारे थप अनुसन्धान यानाः कारवाहीया लागि महानगरय् प्रहरीविद् गौशालाया छ्वयाहःगु धकाः एसएसपी बास्तोलां धयादिल। सरकारं निजी फर्म नवीकरणया अवधि थप याःगु दु। थीथी कारणं ताःई तक नवीकरण मजूगु निजी फर्म नवीकरणया लागि सरकारं वइगु असार मसान्त तकया ई ब्यूगु खः। सीमित शुल्कया आवश्यक भ्वं नाप नवीकरणया निवेदन बी फइगु अवसर ब्यूगु वाणिज्य, आपूर्ति तथा उपभोक्ता हित संरक्षण विभागं धाःगु दु। विभागया निर्देशक लिसें सूचना अधिकारी शिवराज सेनारीं साबिकया नियमित नवीकरण यायेबलय् तुइगु शुल्कय् 20 लख अधिकृत पुँजी सिबें कम दुगु फर्मया लागि वार्षिक 2 द्वःया दरं व 20 लख सिबें अप्वः पुँजी दुगु फर्मया लागि वार्षिक 5 द्वः तकाया दरं थप नवीकरण शुल्क क्वःछ्यूगु धयादिल। थ्व शुल्क पुलाः ताःईनिसें नवीकरण दुगु निजी फर्म नवीकरण यायेगु लँ चाःगु खः। विभागय् दर्ता जूगु 5000 निजी फर्म मध्ये बच्छि मल्याकसियां नवीकरण याःगु मदु। नेपाल सरकारं क्वःछ्यूगु निकायलय् दर्ता मयासें व्यावसायिक प्रकृतिया प्राइभेट फर्म सञ्चालन याये मदइगु कानूनी व्यवस्था दु। थ्व हे वइगु पहिला थ्व नवमी खुन्हु नेवाः एकता दिवस न्याकेगु ल्याखं तयारी न्ह्याःगु दु। थुगुसी 11क्वःगु खुसि नेवाः एकता दिवस न्याकेत्यंगु खः। नेवाः स्वायत्त राज्य मंकाः संघर्ष समितिया ग्वसालय् थनिं 11 दँ न्ह्यः स्वनिगःया न्यंकया नेवाःत दशरथ रंगशालाय् मुनाः नेवाः स्वायत्त राज्य घोषणा याःगु दिं पहिला थ्व नवमी खुन्हु दँय्दसं नेवाः एकता दिवस न्याकेगु याना वयाच्वंगु दु। थुगुसी नेवाः एकता दिवस संघीय लोकतान्त्रिक गणतन्त्र वये धुंकाः निर्वाचित जनप्रतिनिधि संस्था संघीय संसद प्रतिनिधि सभा विघटन वयाः लिपा विकास जूगु राजनीतिक घटनाक्रमयात विशेष केन्द्रित यानाः नेवाः एकता दिवस हनेकथं तयारी जुयाच्वंगु दु। थुगुसी नेवाः एकता दिवस खोनाया खुद्वलय् यायेत्यंगु दु। आः न्यनादिसँ देय् पिनेया बुखँ। चिनिया अरबपति ज्याक मा बेपत्ता जूगु दु। अलिबाबा समूहया सञ्चालक ज्याक मा निलानिसें बेपत्ता जूगु डेली मेलं धाःगु दु। वंगु अक्टोबरय् सांघाईलय् याःगु भाषणय् ज्याक चीनया वित्तीय नियामकलिसें सरकारी बैंकया तसकं आलोचना यानादीगु खः। सरकारी बैंकया तच्वकूगु ब्याज न्हूगु ज्या सुरु याःपिन्त हतोत्साहित याःगु धासें वय्कलं सरकारयात तच्वकं आलोचना यानादीगु खः। वय्कःया आलोचना सरकार व चिनिया कम्युनिस्ट पार्टी लक्षित जूगु धासें चीन सरकारं ज्याक माया व्यवसाययात अनंलिपा प्रतिबन्ध तःगु नं दाबी याःगु दु। वंगु नोभेम्बरय् चीनया अधिकारीतय्सं ज्याकया एन्ट ग्रुपया 37 अर्ब डलर बराबरया आइपिओ निलम्बित यानाब्यूगु खः। वाल स्ट्रिट जर्नलया रिपोर्ट कथं ज्याकया एन्ट ग्रुपया आइपिओ रद्द यायेगु आदेश राष्ट्रपति सी फिङ बियादीगु खः। अनंलिपा वय्कः नोभेम्बरनिसें सम्पर्कविहीन जूगु समाचारय् न्ह्यथनातःगु दु। थौंया नेपाल भाषा थन हे क्वचाःगु दु। थौंयात थनं वनेत जि नरेश थेच्मी। जि सञ्जिला महर्जन। यात नं वनेत उजं बियादिसँ। छिगु थौंया दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।